बहुत बड़का फैन बाटा अक्षरा सिंह के। तब भैया हो आ गइल बा मौका मुलाकात करे खातिर। आपके हम बता दी कि सतरंगी रे मेगा कलर फेस्टिवल होखे वाला बा कहाँ, लखनऊ में। अरे भैया तनी सुन ल, पहले पूरा एड्रेसवा और टाइम डेटा तो सुन ल कब आवे वाला बानी। आप सबके चहीती सुपरस्टार भोजपुरी के क्वीन कहे जाने वाली भैया अक्षरा सिंह जी। और यही प्रोग्राम के दौरान भैया लाइव डीजे परफॉर्मेंस चलेगा, लाइव सिंगिंग चलेगा, लाइव ढोलक भी चलेगा। तो हम बता दी भैया कि 9 मार्च के आवे वाला बाटी लखनऊ में 1090 रिवर फ्रंट ग्राउंड गोमती नगर लखनऊ, यह फुल एड्रेस है। और यही एड्रेस पे 9 मार्च के दोपहर में 2 बजे अक्षरा सिंह से आप लोग मुलाकात कर सकल जाला। और अक्षरा सिंह के जौन परफॉर्मेंस होखे वाला बा उस सब देख के आप लोग इंजॉय भी कर सकल जाला। तो हमेशा भैया बनल रहो यही चैनलवा पे, और यही चैनलवा सब्सक्राइब कर ले, बेल आइकन के प्रेस भी कर दे। और भैया वीडियो हमार पसंद आई गई हो तो लाइक भी ठोक दिया, कहें से हमारे चैनलवा के माध्यम से आप सबके हर दिन नया नया अपडेट पहुँचावे के हम कोशिश करत रहीला।